समूरी सोन सिंध सजी सुरहान मौज भरियो मेहरान सदा वहे सिंध में। अस्सलाम वालेकुम हक़ मौजूद। जी हाँ दोस्तों, उम्मीद है बिल्कुल तव्हां ठीक ठाक हूंदो। जी हाँ दोस्तों, अॼु असांजो सफ़र हैदराबाद जे हुस्नाकिन में ऐं हैदराबाद जे ख़ूबसूरत पटन ते अॼु असां मौजूद आहियूं। त अॼु तव्हांखे विज़िट करायूं था ग़ुलाम शाह कलोड़े जी आख़िरी आरामगाह ते। जी हाँ दोस्तों, ग़ुलाम शाह कलोड़े जी आख़िरी आरामगाह हैदराबाद जे ख़ूबसूरत हवाउनि में ऐं तमामु बहितरीनु जेका सा लोकेशन ते आहे। तव्हां दोस्तनि खे ॿुधाईंदा हलूं, सेंट्रल जेल जे बिल्कुलु क़रीब में जेका सा ही आख़िरी आरामगाह आहे। तव्हांखे असां विज़िट करे रहिया आहियूं ग़ुलाम शाह कलोड़े जी आख़िरी आरामगाह ते। ग़ुलाम शाह कलोड़े जंहिं शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो रोज़ो बि जेको आहे सो नए सिर तामीर करायो ऐं सिंध ते हुकुमरानी कई कलोड़नि ऐं कलोड़नि जे दौर जूं तारीख़ी जेके आहिनि से शयूं आहिनि तव्हां ताईं असां पहुचाए रहिया आहियूं। असांजी हमेशह हिकिड़ी कोशिशि रही आहे त तव्हांखे सिंध जे वहण वसननि ऐं ख़ूबसूरत जॻहियुनि जो जेको आहे सो विज़िट करायूं और तव्हांखे असां घुमायूं। त अॼु असां पहुतासीं हैदराबाद जे ख़ूबसूरत पटन ते ग़ुलाम शाह कलोड़े जी आख़िरी आरामगाह ते। जीअं दोस्तों, शाह अब्दुल लतीफ़ भिटाई जो जेको सो ख़ूबसूरत रोज़ो जेको आहे उहो बि ग़ुलाम शाह कलोड़े ई जोड़ायो पंहिंजे दौर में। ऐं ई ख़ूबसूरत जेका आहे सा साईं जी जेका आहे सा ग़ुलाम शाह कलोड़े जी आख़िरी आरामगाह आहे ऐं तमामु बहितरीनु व्यू आहे। तव्हां दोस्तनि खे ॾेखारियूं था ऐं भर में ई वरी ग़ुलाम नबी कलोड़ो जी हिकिड़ी ख़ूबसूरत जेका आहे सा मुक़बरो ठहियलु आहे। पर उते जेका आहे सा ख़ूबसूरती बि तमामु बहितरीनु आहे, उहो बि तव्हांखे ॾेखारियूं था। इन वीडियो में तव्हांखे ॾेखारियूं था। जीअं दोस्तों, हीअ जेका सा चिटसाली जो कमु ग़ुलाम शाह कलोड़े जी आख़िरी आरामगाह जो आहे, ख़ूबसूरत रोज़ो आहे ऐं तमामु बहितरीनु नमूने जेका आहे सा हिनजी चिटसाली थियल आहिनि में कम में तमामु बहितरीनु नमूने कमु थियल आहे। ऐं हीअ तमामु वॾियूं वॾियूं दीवारूं ऐं हीअ ख़ूबसूरत जॻहियूं तव्हांखे ॾेखारे रहिया आहियूं। हाणे असां फाइनली पहुता आहियूं ग़ुलाम नबी कलोड़ो जे मक़बरे ते। हीअ आहे ग़ुलाम नबी कलोड़ो जी आख़िरी आरामगाह ऐं बहितरीनु मुक़बरो आहे। ॿाहिरां त तमामु ख़ूबसूरत आहे, पर अंदरि जेका आहे सा सूरत हाल उहो बि तव्हांखे ॾेखारियूं था। हाणे जेका आहे सा सूरत हाल आहे त अंदरि जेका आहे सा तमामु ख़ूबसूरत जेका आहे सा पुराणे दौर जी सिरुनि ऐं उनखां अलावा उन चिटसाली वारनि सिरुनि ज़रिए जेका आहे ख़ूबसूरती ठहियलु आहे, पर हाणे उहे तमामु पुराणी थी चुकी आहे। असां बस वारनि ऐं आर्कियोलॉजी खाते वारनि खे गुज़ारिश कंदासीं त अहिड़नि ख़ूबसूरत मागनि ऐं असांजे उन्हनि सिंध जे हुकुमराननि जिन पाण मल्हायो, पाण ख़ूबसूरत जेका असां माण्हुनि जी ख़ूबसूरत पटनि जी ख़िदमत कई ऐं असांजे इलाइक़नि जी ख़िदमत कई आहे, त उन्हनि जी बि असां परघोर लहूं। हीअ तव्हांखे ॾेखारे रहिया आहियूं मुक़बरे जो अंदरियो ॾेख तव्हांखे कीअं लॻी रहियो आहे। हीअ तमामु हिकिड़ो तमामु पुराणो जेको आहे सो तारीख़ी मुक़बरो आहे, पर हिन में जेका सा हाणे तव्हां ॾिसी सघो था हिन में ही तमामु पुराणो सिरूं थी चुकियूं आहिनि ऐं हाणे हिन में कलर निकिरे पई ऐं तमामु हिकिड़ो ज़बून थी रहियो आहे। त असांखे घुरिजे त असां सिंध जे हिननि जेके आहिनि से ख़ूबसूरत पटनि मागनि ऐं उन्हनि जी मालिकी कयूं, जीअं असांजा ईंदड़ नसल जेके आहिनि उहे इन्हनि ख़ूबसूरत जॻहियुनि इन्हनि मागनि इन्हनि वहाण इन्हनि वस्तियुनि खे ॾिसी करे असांजे उन्हनि सिंध जे ख़ूबसूरत हुकुमराननि जो असां क़दुरु करे ॼाणनि। उहे जेके आहिनि सिंध जे उन्हनि बहितरीनु मागनि जी जेका असां मालिकी करे सघनि। इन ते पंहिंजे मेज़बान दोस्त वफ़ा सुमरो लाहौती खे अॻे कंहिं वीडियो ताईं, अॻे कंहिं लाइव ताईं, अॻे कंहिं बहितरीनु पॉइंट ताईं ऐं उनखां अलावा ख़ूबसूरत दरगाहनि ऐं पार्कनि, ख़ूबसूरत शाइरनि अदीबनि जे इंटरव्यूज़ ताईं ॾींदा मुर्की मोकल। हूंदी हयाती पया थींदा बेड़ा, हूंदी हयाती पया थींदा बेड़ा, चङो पार बेड़ा सिकुंजे सगंजा छिके जलजे छेड़ा, चङो पार बेड़ा हूंदी हयाती पया थींदा बेड़ा। जी हाँ दोस्तों, पंहिंजे मेज़बान दोस्त वफ़ा सुमरो लाहौती खे अॻे के वीडियो ते ॾियो मुर्की मोकल। जेॾा पेर तेॾा ख़ैर ख़ैर खुदा।